ए हो हमारे बारे बलम जी दिहला भाग जगाई। ए हो हमारे बारे बलम जी दिहला भाग जगाई। ए हो हमारे बारे बलम जी दिहला भाग जगाई। चुटकी भर सिंदूर डाल के लिहला आपन बनाई। चुटकी भर सिंदूर डाल के लिहला आपन बनाई। चुटकी भर सिंदूर डाल के लिहला आपन बनाई। सरवन जैसन मिलले देवर मिलले बाबू माई। सरवन जैसन मिलले देवर मिलले बाबू माई। मिलले बाबू माई हो मिलले बाबू माई। चुटकी भर सिंदूर डाल के लिहला आपन बनाई। चुटकी भर सिंदूर डाल के लिहला आपन बनाई। चुटकी भर सिंदूर डाल के लिहला आपन बनाई। संग में लहली सात बचनिया अगनी के फेरा लगाई। अरे संग में लहली सात बचनिया अगनी के फेरा लगाई। अगनी के फेरा लगाई हो अगनी के फेरा लगाई। हे हो बलम जी तोहरे चरण में हमहू बलि बलि जाई। हे हो बलम जी तोहरे चरण में हमहू बलि बलि जाई। हे हो बलम जी तोहरे चरण में हमहू बलि बलि जाई। अरे ये हो हमारे बारे बलम जी दिहला भाग जगाई। ए हो हमारे बारे बलम जी दिहला भाग जगाई। दिहला भाग जगाई हो दिहला भाग जगाई। दिहला भाग जगाई हो दिहला भाग जगाई। चुटकी भर सिंदूर डाल के लिहला आपन बनाई। चुटकी भर सिंदूर डाल के लिहला आपन बनाई। चुटकी भर सिंदूर डाल के लिहला आपन बनाई। तब भैया बहनी गीतिया कैसन लाग? अगर अच्छा लाग हो तनी कमेंटवा करके बतावत जइहे। तनी वीडियो को लाइक और चैनलवा को सब्सक्राइब करब ना भुलायो।